से बोला कथी गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। प्रेम से बोला छठी मैया की जय। हाँ ये गुरु बहना लोग देखी आप सबके बीच में एगो छठी मैया के हम गीत सुनावे जा रहल बानी। वो गीत के रवा सब ध्यान से सुना बर लास्ट तक ले सुनब गुरु बहना लोग। आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखा सब गुरु बहना लोग। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि कुसुम देवी के भजन गीत रवा सबके बहुत पसंद आई छठी मैया के। कैसे के गुरु बहना लोग हमनी के छठी माई के घाट पर देखी दू भी जामी गइल बा। ओजा मकरी बसेर ले ले बिया। ओजा सारा घास पात जाम गइल बा, जंगल हो गइल बा। त छठी माई कैसे अपना सेवकन लो से कहतारी गुरु बहना लोग। एबरा भजन के भाव में रहुआ सब सुनी सब गुरु बहना लोग कि कैसे छठी माई अपना सेवकन लो से कहतारी। त कैसे कहे के बा गुरु बहना लोग। कैसे कैसे एक कॉपी बोलेली छठिया मैया सुनिए